ডাক শুনলে গেলে পিলা তোতে কেমন লাগলা কণ্ঠর পালু 10 ভালো করে ক জানলে তো মা জানলে তো মা বুড়ি মাঝি ঘর বলুছে যা নয় বলুছে আর ঠাটো খালি দেখি করি দুহে তো সমান আছে গো দুহে সমান আছে বাবা মাত্র এখন দিশু যাবি না মামু হ্যাঁ হেলা হেন্তা কিছু নেছে মামু হ্যাঁ সেগা খুশিরে কিছু ভারতে মুদ্রা ଦେଇଛନ୍ ସେ ପ୍ରଭୁ ସିଦ୍ଧେଶ୍ୱର ବାବା ତାଙ୍କର ମନସ୍କାମନା ସିଦ୍ଧି ଗୁରୁ ବଳେ ନେବାର হরি বল ମା ଦକ୍ଷିଣ କାଳୀ ତାଙ୍କର ଦୁଃଖ ନେଇ ସୁଖ ଦେଉ ବଳେ ନେବାର হরি বল ମା ବିଧବା ସାଙ୍ଗେ ତାଙ୍କ ସବୁ ବାର ଘଣ୍ଟ ଗୁଡ଼ାକ ଦେଉ ବଳେ ନେବାର হরি বল আর ସେ ମାମୁ হরি বল ମାମୁ গো ও ସେ ଆଜ୍ଞା ହେଲେ ଅନେକ ଦୀକ୍ଷା হ্যাঁ তুই বি অলেক মহিমা বালা ନାଇଁ গো অলেক মাতা ଅନେକ ମାତା হ্যাঁ সেটা অলেক বাবা বলে তুই অলেক মাতা ମାମୁ ଗো ସେ ବାମୁଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ଆମର ସଦା ସଦା ଲାଗି ରହିଥିବ ବଳେ ନେବାର হরি বল আর তোর ଖୁସିରେ ମାମୁ হরি বল ନାରେ ପିଲା কা হেলা গটেল କେନ୍ତା ନି ଶୁଣିଲେ ବୋଲছে কেনতা করি ডাকলু যে ଟିକେ ମତେ ଆଜି ଅଲଗା ଲାଗଲା কেনতা লাগলা ଦେଖିଲି ଯେ ମନରେ ଟାଟ ଖପା ହେଇଛି ମନରେ ଟାଟ ଖପା ହେଇଛି খোল খোল ହେଥିଲାଗି ନି ଶୁଣିଲେ না গো হে থনা পেতিয়া কেন কবাট খুলবা আর মন্দিরে পান কায় রুকলে আমার মনস্কামনা পূরণ হবা আমার নাগা কইলে সেনা বাবা শুনতি কালা নেই দেবার রে বেড়ি খালি টাটা অজাই দিয়েছে হেটা হেন্তা হইছে এনি দিলা পলাই দিবা হেন্তা কে মামু হেন্তা নেছে পিলা বলে আমি কেনতা ডাকলে মাপুর শুনবে বলেছে কেনতা কো ডাকবু টিকে হিন্দি বিন্দি হিগরে ডাক টিকে ধীরে ধীরে ডাকলে মহাপুরুষ হ্যাঁ মামু গো হেন্তা নেছে পিলা ভগবান কো পাবা গলা দুটা দিন দরকার সি মামু রাইট গুটেলা ভক্তি আর গুটে আর গুটেলা বিশ্বাস যদি প্রভুঙ্কর সেবা করুছু বেশ বেশ যদি ভগবানଙ୍କ সেবা করুছু ভক্তি থিবার কথা বিশ্বাস থিবার কথা রাইট আর ডাকুতিবা পাখে মুড়িয়া মারবে লাখে মহাপুর কেবে শুনুন মামু নে বলছন মামু আর গোটে কথা পিলা জগত জীবন যে কর ভক্ষণ তাকে যে কর ভক্ষণ জগত জীবন কেনটা মামু পবন জগত জীবন হয় পবন পবন ভক্ষণ করে সর্প সর্প ভক্ষণ করে ময়ূর আর গোটে কিয়ে গরুড় বলে মুদ্র কারবাহন কার্তিকেশ্বর গরুড় হেলি বিষ্ণুঙ্কর বলে ভগবান কো ঘা ডাক ডাক দে কেনতা বতরে বতরে ছা ই মায়া জঞ্জাল ঘাটি দেলা হরি বৈশ্বরী গলিন যা সরি যা তোর বুয়ার মুড হয়ে যা আর তুই কেনতা গাড়ি রায়লা বলকে 3টা বেগ ভিজে দিলি তোরটা নি দিছবার না গো এরা পিলা মাহি তো সমান নে নে তোমারটা গলি গলি কিছু নেই আর আমার তোর মা থুতনা হচ্ছে মামা গো ই মায়া জঞ্জাল ঘাটি দেলা হরি বৈশ্বরী গলিন ডাকি মই থকি গলিন ডাকি মই থকি গলিন কাজে মতে করে গুলু গুলা হরি বৈশ্বরী গলিন ই মায়া জঞ্জাল ঘাটি দেলা হরি বৈশ্বরী গলিন হরি বৈশ্বরী গলিন হরি বৈশ্বরী গলিন কে রে মালা মালা গলা মাল সাননি মালা মালা গলা মাল সাননি তুই তখন তুই মুলা চুননি কুমার ঘরর বৈঠা তিরখনে করে কহব তুই তোর দি অর কেনটা আজিকালি দিওর কলে বড়া ডর লাগছি কাহালা যদি কব দিওর গাড় সে পকাই দেছন পাই নম্বর দিওর হাতা হাতা কর ভুল নেই না কার ভুল আছে কোম্পানির ভুল আছে এই গাড় সে কোম্পানি দি খারাপ টাইগ হ্যাঁ আগে যে গিয়র থাই নি হ্যাঁ। তার সে এসলে পটা গাড়ি পুলো ছিল বলেও ছিলা আজকাল যে গিয়র মনে পড়ে জানো মামু গো ও মাঝমারি গলি পুটিয়া টাইনি ঝিম ছাই বতর আর এই বুড়ি পয়সা বাঁচি বাঁচি ঘটা করবে 10 পয়সা কমতর নেই চলে তোর 10 পয়সা কম তোর কেনতা আরে জান দিনু গ্রুপ বলি করে গোটে সংস্থা আলা হ্যাঁ কে আর সুধিয়া টাকা আনলা ন বলে হাত যাকে দেখবো হে গ্রুপ রে মাতি যা ইমা
ଲାଗୁଛେ ମୋର ଛୁଆକର ଚୋରି ବି ହୁଏନି ଖାଲି ହେବା ফালে না অধিকা হয়নি মামু রত মতে কামাইলু তোতে কাম হইল তোর মার থুতনা পাইলু রানীর পর তোর মাকে ভিতর মা খড় দিয়া দিয়ে বসে গায়ে মা পর থত মতে কাম সুতি मोर बा के पतरामी का পতরা তো बा वा केतेटा अछर रे মা পর বাউরি মারু গাড়সা কাহি পান্না করে নি কহনো বাউরি কে দেখি গই ना बाबा वा सब वो कर देबो মামু গো কেন না আধে ডাক মে মুই হ কেন ফুলে দে সাজি কেন না সোনা বসে দে মে নাই পারুছে হেজি কেন না আধে ডাক মে মুই হ কেন ফুলে দে সাজি কেন না সোনা বসে দে মে নাই পারুছে হেজি মুই কাতে কুছে সে তোমার ইসা বুয়েন্তা খেলা লীলা হরি মই সরি গলিন हारा फुले मुंह मल के अलसा मारू छु हाई हारा फुले मुंह मल के अलसा मारू छु हाई आगा बेदो दिलो फरक सीना देखि दउ दिलो खाई एबे बिजलू साड़ी लसाई पहा पगला बेल के दूती बूढ़ी दर मुंह के दउ छु आड़ी का बोलबा की मोर बट्टा जाटे की लागे कि ना किन तोटा हिटा मोटा पिन जाटे की लागे कि ना किन तोटा हिटा मोटा पिन हे दे अछन नेबे हां की मोर बट्टा की कहबा शुरू शुरू बाणी खपसी हाल मोल मोल पुन कहसी नागोदार जीवन से कहबा इता सिना जीवन नहीं न इता के चिन्हि जु गोड़ ना मोर सोड़ो हमरा कहबा अलवात कहबा बाध्य वो तो सुनमा का बोलबा कामलो जाजी कि ना तोटा हिटा मोटा सुनु था मोर हाथी रे तो नहीं देखाबू ये चीज में से नहीं दूर नहीं हला ना गो ती जो हला बोलू जे नहीं है बोलू जे हाडार ये बूढ़ा बूढ़ी लोग सर नहीं बाबर हो के तो बेला बोला जी एगो तू जे हला न बोलू छु नहीं बाबा अछनते अरे यार नहीं हला बोले जे सुन सुन आर पारे आर थरे कहता हला এটা আমার কর্তা আজ্ঞা হ্যাঁ আপন কর্তা আমার हां যে মোর মনটি অলগা লাগলা केंता लागला 50 টাকা দেলা যে খড়িয়া হেলা খড়ে ছুয়ার খড়ে চড়ি হবা ते 50 न देसन भाल रे হ্যাঁ यारा गुरे माला झुलू रे তোর মার থুতনা না মালা ধুলছে यारा गुरे बुआ बारे के तीटा बरन माला पड़ी छे দুইটা নি কহনা দুইটা ছা পড়জি ই সতবালি করি গুটে আছে মোর বাজিবার কথা मोदीने ई सब बड़ा तुचा सपली प्री गुटे अचे मोर बाजी बार कथा आई छुंदी जी मोदीने ई सब बड़ा तुचा ई भाई बहे सब दे चले थे ई सब एंता खेला लीला हरि मैसर गली ई माया जंगल घाटी गला हरि मैसर गली न हरि मैसर गली न हरि मैसर गली ना
झरा गुना तल के तो लगे दाग जाम खूटा लगे दाग जाम खूटा किंदरी किंदरी छुआ फूटा किंदरी किंदरी छुआ फूटा सकाल पाले चा फूटा सकाल पाले चा फूटा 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 बोले कहबा हां कहू तो सुनवा केनता कहबा सुन हाँ कहू केनरा हेनरे गार सा दिन और छाड़ी दे जरा केनरा ये माथ तो से दिन और फेच के दुई नंबर फेच कि ना जाम छुट्टा किनरी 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 चुआ फुटा सकाल पाले हटा सकाल पाले हटा काना हटा हटा कोई नहीं वा हटा केनरा हटा सकाल पाले हटा हेटा चा फूटा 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 सकाल पाले मोर हाथी रे मोर तुनी बसनी मोर रोजा मोर बुआर में होगा हुई नहीं करबू तोर बुआर मुहे नहीं होले तोर मां खाली रह जानो जानो मोर बुआर में की जागो बा उठले पीवा लगी के सुन दो लो यार शास्त्र बोलो जब शास्त्र सामने ओ कामलो शास्त्र पर मां बाबा हां हमरा काम है तोर ना गाड़ी के जल्दी कहो मोरना और मोरना और मोरगा तो कहा के पड़वा मामू पूरा ओरिजिनल कमी डुप्लीकेट ओरिजिनल थार ओरिजिनल हां मामू ओ मोरना हला युधिष्ठिर कुदई टोकला हला मोरहर पोस्टला पुआ थाना हला तोरभा जिला हला सोनपुर मोर गुरु हला बैसाखु साहू आई एम गोइंग टू हाउस नो सिस्टम ताहा है परिबो नहीं तू ना के बोल कांजी गो जार जनता इच्छा र नाकर तले में छा मामू ओ बेलाइटा है नहीं पाला है पारे हेंता के मामू गो मुईता चहट मोली मामू गा मुईता चहट मोली मामू गो चेहराटा मोर भोली भाली मामू गो मोर चेहरा भोली भाली हे मुईता चहट मोली मामू गा मुईता चहट मोली मामू गो मोर चेहरा भोली भाली मामू गो मोर चेहरा भोली भाली मुई चासी कोले कोले मोर बांसु त्या तोले मुई चासी कोले कोले मोर बांसु त्या तोल देखे रस पिला जीवा के भूली गार सा पुट चाहता है कि मागो हाँ कुछ हाँ ठीक रे हाँ
নাই নাই এন্তা কবার নাই গো এটা হচ্ছে হ্যান্ডশেক মাঝি মধ্যে না কেলতা করবা হ্যাঁ রামি ভাবি তোর মাঝি তেলে কাম বলা মুই রহমি এলতা কা হ্যাঁ ঠিক আছে হেলা যে মামু গো আমি চাষি কলে কলে মোরা পাঁচশ উদ্যা তোলে মুই চাষি কলে কলে মোরা পাঁচশ উদ্যা তোলে দেখে রসা পিলা যাবা কে ভুলি মামু মামু গো চেহারাটা মোর ভলি ভালি গো মামু চেহারাটা মোর ভলি ভালি मारो करू की मामू गो सुआ सारी ओरी सरी करी चाहले मुई जाने सोते सती सत्य पाई करी सोते मामू तुती तुती टैसन गो बोते सुआ सारी ओरी सरी करी चाहले मुई जाने सोते চেহারাটা বড় ভলি ভালি মামু গো চেহারাটা বড় ভলি ভালি মামু গো চেহারাটা বড় ভলি ভালি মামু গো চেহারাটা বড় ভলি ভালি विष्णु ना दई गोले गोदुती राधा कृष्ण सेवा गणित में करू छे एंता संता कथा गो केतनी केते एंता संता कथा वाला ई फलाटा से फला हेती लई तो पछाड़ू मारू छ कासे में हां इडा मोर करता ग मा मोर करता गया किछि भारतीय मुद्रा देउ छ बोरन माला पुरगो हां पुष्माला दे छन से गुरु सिद्धेश्वर बाबा तांकर मनस्कामना सिद्धि गुरु बोलने बार हरि बोलो मां दक्षिण के तार दुख नै सुख दो बोलने बार हरि बोलो मां बिंदुवासिनी तांकर सपुरार घंट घोर के बोलने बार हरि बोलो ताको को बिझो नाम को गो आगे को को हां से पोर मनस्कामना पूर्ण हो बोलने बार हरि बोलो गणेश सरस्वती तांकर शरीर मध्य विद्या भंडार दो बोलने बार हरि बोलो सदा सदा शिव भक्त मन थो बोलने बार हरि बोलो मामू ओ से आगे को मु काना दे पारनी हां तांकर आशीर्वाद मोर पे सबला लागि थे बोलने बार हगी पको तोर मा दुसरा पको मामू तेस कथा बेले हे लोन फोन बेले इनोटा सेने सेनोटा से ई कवर खाली म करसी ओने कर जुबदा खरा के नहीं हारुती आरु हेंता का आगो राधा कृष्ण सेवा गणित में करू छ ही लोन फंदर कथा ग सब में जाने मामू फुल फुट जाने न कमोनी मामू गो चेहराटा मोर भली भाली मामू गो चेहराटा मोर भली भाली मामू का मोइता गुप
ऊपर बाली मामू का मुईता चोट मोली मामू गो चेहराटा मोर भोली भाली मामू गो चेहराटा मोर भोली भाली प्रेमटा दर खड़िया मामू गो प्रेमटा दर खड़िया हे मामू गो मोर मन जमीनटा पड़िया आगे माम बोलछु तुमको तो हजमान मरसी हमता का डबल चाष पड़ी से नहीं जानवा तोर पड़िया रहबा तोरु छुटू चाष हवा मामू गो मन मसा संग दुनी नुरु चाई का खोली इना नहीं न कुटे रोसिया मन मसा संग दुनी नुरु चाई का खोली इना नहीं न कुटे रोसिया हे जते चला चुरिया देख तो ठियारे चंदुरिया हे जते चला चुरिया ठियारे चंदुरिया प्रेम का दर खड़िया बुद्धि नहीं थिला मागे खाई जा नहीं दियर जे किछि बुद्धि नहीं थिला घर लोग भी करबे तो छी छी पहला को मानी कर पहला को मानी कर रखी दे तो आई लव यू होय को दुती रोजगार के धर खाता खुल जे तू भता पाबू कहवा भता पाबू हिमगवा माई को जाके गाड़ सके एर्रा को जा रे वो खालके केचो खालके केंदा लागू छे माई गोजा लखे लागू छी की एर्रा गोजा कंट्रा आकरो को छले बना डाक्टी करके रे मजा किए है बासा आकरो को छले बना डाक्टी करके रे मजा किए है बासा हजे हवा बसा गजुली मामू को चूल्हा में लहटी दुली हजे हवा बसा गजुली चूल्हा में लहटी दुली करने में गोला माली
দেখি না যাহা জনা পড়লা রহলু যেটা যে রখবে কিছু নাই সে মুই তো নুনু চাইতা ঘাটি কেনার মিলতা কা বলবি মামু গোটে কথা গো যদি সকাল পা তো খড় মশলা পকামা আর সীমা কেতে